के बारे रे? ज्यादा हीरोगिरी मत दिखा। हीरोगिरी तक खून में बा। माई रानी लक्ष्मीबाई के खानदान से रही और बाबू वीर कुंवर सिंह के खानदान से। पहले लतियाईला फिर बतियाईला। हमारे भाई के तोरा छुए के हिम्मत कैसे पड़ल रे? और जे ज्यादा बतियावेला ओकर बोलती पहले बंद करीला। ना उच्चा आवाज पसंद बा और ना औकात, और जे औकात देखावेला ओकर औकात मिट्टी में मिला दिला। नाम बा अभय प्रताप।